एक हम गईनी बड़ा आप लोग सम्मान कैला। अरे कि तोहरा के छोड़ाता अरे जान कुछ जान के ना तो हम देखती हई ना तो हम देखती हई कौन खानदान के ना तो हम देखती हई अरे ना तो हम देखती हैं ना तो हम देखती हैं कौन खानदान के लड़का कहता हमारा जिंदगिया में अगिया लगैलू अपना पीछे तो हमके पागल बनैलू बढ़ के भगवान से तोहरा के मनले रोगी बढ़ के भगवान से ना तो हम देखती हई ना तो हम देखती हई कौन खानदान और देखें।